दशरथ के जी पोट पोट होत हे, हे भगवान, हरिश्चंद्र सन ल ते झिपा दिस, ते मोला का मांगही कहिके, आओ महाराज आओ। चरण धोई तीनों रानी अउ राजा, है नी, कौशल्या, केकई, सुमित्रा, ये मन तीनों झन चरण धोथे, राजा पानी रुकोथे, अउ चारों झन राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न, ये मन हाथ जोड़ के फूल छितत हे, गुरु के स्वागत करिन, आके बैठिन, तब कहे लग गे, गुरुजी, सबो झन खड़े हे, दास दासी सही, एकरे चीज बस रे, कहीं घुसियाए झन इहाँ कहे। एकरे चीज में हमन राज करत हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये साधु नी बनतिस, त हमन ये चीज ला पातेन? अइसे कहि के दशरथ राजा नौकर बरोबर खड़े हो गे गा, हाँसे लग गे। हाँ राजन, हाँ, काबर संकोच होत हो? कथे गुरुजी, आपके आगमन से हमन ला प्रतिफल हे, ये आपे के राज हे, हमन तोर दास हन, ये लइका मन सब नौकर हे किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन तोर दास दासी हन, आप जो कहू आज्ञा ल हमन पालन करबो, का चाहिए तेला बोल। तब तो विश्वामित्र कहे लगे, राजन, मोला धन दौलत नी चाहिए, महल अटारी नी चाहिए, जे राज ल मैं छोड़ के चल दे हूँ तेकरे बर फेर आहूँ। कइसे? तब मैं आए हूँ त एके ठन चीज बर आए हूँ। कइसे? ए राम ल मोला दे दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राम ल मोला दे दे कहिस त दशरथ के आंख से आंसू निकल गे, महाराज, है नी, प्रयोजन का हे? कथे, जंगल में यज्ञ हवन करत हन ना, हाँ, तो राक्षस मन के, निशाचर मन के, हाँ, उहाँ दुष्टता हे, यज्ञ हवन नहीं हो पात हे, तो यज्ञ के रक्षा करे बर तोर पुत्र ल मोला दे दे। अइसे कहिस तब कहे लगे, महाराज, अब इस, है नी, सुकुमार हे, ये मन कहाँ के निशाचर मन के छल ला समझ पाही। एक काम करो, यज्ञ के रक्षा करे बर मैं जात हूँ, है नी? हाँ, मोला ले जाओ, आजीवन आपके सेवा करे बर मैं तैयार हूँ। अइसे कहिस तब कहे लगे, राजन, आप नी चाहो, है नी? मैं चाहूँ तो केवल आपके पुत्र ल मांगत हूँ, राम ल दे दे। दशरथ कथे, महाराज, त मोर वीरता म आप ल शंका हे? कथे, नहीं दशरथ, आप तो देवलोक में जाके, है नी? हाँ, देवता मन के सहायता करत हो, आपके वीरता म मोला कोई शंका नहीं है, लेकिन ये, है नी, निशाचर मन के उद्धार करे बर केवल मोला राम ही चाहिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अगर रामेच ला नहीं देंव कहत हस त राम अउ लक्ष्मण दोनों भाई ल दे दे, अउ दोनों भाई ल दे कहिस तब तो दशरथ चरण में गिर गे। मैं ना दूंगा, है नी, मैं नी देंव। कोन ला नी देंव कहत हे? भगवान ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रभु ल मैं नी देंव, है नी, मैं ना दूंगा मेरे राम को, मैं ना दूंगा मेरे राम को, मुनिनाथ मरते मरते हो। मैं ना दूंगा मेरे राम को, मैं ना दूंगा मेरे राम को, मुनिवर मरते मरते हो। मैं ना दूंगा मेरे राम को, मैं ना दूंगा रघुवर को, मुनिनाथ मरते मरते हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं ना दूंगा रघुवर को, मुनिनाथ मरते मरते। अगर राम ल ते लेग जबे महाराज, त मैं मर जहूं, है नी? हाँ, मोला लेग जा, फेर एला नी। कहे लग गे दशरथ, अगर मोर आज्ञा के उल्लंघन करत हस त साधु जात हे किहिस। क्रोध होके खड़े होगे गा। अगर साधु खाली हाथ चल दिस त रघुवंशी मन के का लाज रही? रघुकुल रीति सदा चली आई, अउ प्राण जाए पर बचन न जाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, क्रोध होगे, नी देंव कहि दे। अइसे कहिस तब तो दशरथ कपस गे, महाराज, अब आप मांगत हो त ले ठीक हे, आप ले दोनों पुत्र ल देत हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वशिष्ठ महाराज कहे लग गे, हाँ दशरथ, अधीर मत हो, ए जनम ले हे ना, ते अयोध्या में रहे बर जनम नी ले हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विप्र धेनु सुर संत हित, अउ लीन मनुज अवतार, निज इच्छा निर्मित तनु, माया गुण गोपार। अरे साधु मन के हित करे बर तो जनम ले, अउ साधु मांगत हे तो ओकर अधिकार हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दे दे राम लक्ष्मण, अउ दे दे कहिस तब तो तीनों रानी के आंख से आंसू बरसे लग गे। केकई अब्बड़ प्रेम करे राम ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भले हमन केकई ल गारी दे देथन, लेकिन कौशल्या ल ज्यादा प्रेम केकई करे, अउ राम ला केकई ह सुताय अपन करा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भरत ला जतका प्रेम नइ करे, ततका राम ला प्रेम करे केकई ह। तब केकई के राम, कौशल्या के सुख धाम। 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 अलख निरंजन मइनसे बन गे। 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 हरे बर धरती के भार, हरे बर धरती के भार। केकई के राम, कौशल्या के सुख धाम। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो केकई अतका प्रेम करे राम ला, बिदा करे के जुवार रोए लग गे सब झन गा। ये सुकुमार हे अउ जंगल में, हाँ, कंद मूल खा के जीवन बिताही, ये साधु मन के का हे दई। इहाँ राजसी भोग पात हे, अब मोर लइका मन कइसे करही, कई दिन ले लांघा रहना पड़थे, हे नी, जो मिल गे तेल खाही। साधु मन कहाँ के उहाँ राजमहल सही सुख, अब मोर बेटा मन कइसे जही, अइसे कहे। धनुष बाण धरे हे राम, धनुष धरिस लक्ष्मण, अउ दोनों भाई ला लेगे लग गे होगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त अयोध्या ल बिदा करिन हे, त सब रोए लग गे, दशरथ, कौशल्या, सुमित्रा, केकई, हे नी, सब रोवत हे, बिदा करे लग गे गुरु जी सन। अब गुरु जी जात रहे तब वो आश्रम जाए बर, हे नी, विश्वामित्र के आश्रम जाए बर दू ठन रद्दा रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे, हाँ? अउ चंद्रहासिनी जाए बर एद रद्दा हे, कन्हो धाले होही। हे नी, शॉर्टकट वाला, जादा तोला शॉर्टकट जाने, सोझ नंदिया नंदिया चल दे जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे घूमबे तेमे जादा टाइम लागही, अइसे जाबे तेमे कम समय लागही, लेकिन खतरा हे, कन्हो का डोंगा पलट गे तो बाबा नी बाँचस। तइसने वाला हे, त दू ठन रद्दा रहय, अउ दू ठन रद्दा रहय त राम ल कथे, राम, आश्रम दोनों रद्दा जही, ये रद्दा जादा लंबा हे, अउ ये रस्ता नजदीक हे, हे नी? ये रस्ता नजदीक हे। हाँ, त नजदीके में जाबो गुरुजी। अइसे कही तब कहे लगे, देखो, एमे खतरा हे, यहाँ निशाचर मन के निवास हे, ये ताड़का बन हे, अब यहाँ ताड़का, विशाल ताड़का राक्षसी रथे, अउ जो भी जीव जाथे, ओला ग्रहण कर लेथे, खा लेथे, हे नी? अब ये रास्ता में जाबो त ये रास्ता में बल बुद्धि के परीक्षा लेथे गुरुजी। राम जी कथे, गुरुजी, आपके साथ में हन त हमन ला का चीज के फिकर हे? हे नी, आप तो सर्वज्ञ हो। अब ये जंगल से आप वाकिफ हो, जानत हो, यहाँ समय बितात हो। अब गुरु साथ में हे त चेला का बिगड़ही? इही रास्ता में चलो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चले लग गे। अब जइसे उहाँ पहुँचिस हे, हे ना? हाँ। चले जात हे दादा, जइसे ताड़का बन में, हाँ, कदम रखिन हे तीनों झन ला, देखिस, तहाँ सुगंध पड़ गे गा, हे नी? मांसाहारी मन सूंघ डारथे, अजर हम, बघवा कहीं सूंघ डारथे कथे। अइसे एदरे मइनसे आथे कहीं, कहीं जीव रही ते सूंघ के खा डारथे, ओकर सूंघन के क्षमता बड़े। हाँ, हमन सूंघथन, यहाँ तो ट्रांसमीटर फिट कर दे हे भगवान ह, हवा जाथे धाल, ममही तेल पेट भर सूंघी, आ हा हा हा, सेंट लगा है या का चल रहा है, फॉग चल रहा है। अउ बस्सान दे तू दे, कोन रे दुखही कहि, तब ले मुंह डारथे। अच्छा चीज ल ग्रहण करथे, बस्साथे त मुंहथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो ताड़का सूंघ डारिस अउ सूंघिस तब तो माया जाल फैला के शुरू कर दिस गा। बिन बादर बरसा, तागा, चिड़िरिरिरिरिरिरि धा। विश्वामित्र कथे, देखो कइसे चमकत हे। अइसे किहिस नी, तब कहे लग गे, पानी बरसात नहीं होय, वो दुष्टिन के माया हे। तब सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। सावन आयो रे। बादर गरजे बरोबर हवा गरजे शुरू हो गे, चिड़िरिरिरिरिरि ढा। बिन बरसा बरसात ददा, वो तो माया हे। तब सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। बोई बोई चलाथे फुहार, सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। ढा, बादर बरजे लग गे, उत्ते पानी गिरिस, सर्र के चल दिस, हवा गरेराथे। देखिन ते काय महाराज, कथे इही तो ओकर दुष्टता हे, हइ नी? साधारण मनुष्य मन इही म डर्राथे, अउ एती तेती भागथे, तहने एक झन ल चपकथे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आगू म राम जी खड़े होगे, पाछू म लखन लाल, निकाल लीन धनुष बाण ददा, अउ गुरु जी बीच में हे, इकर बल के परीक्षा लेथे गुरु। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। निकालिन धनुष बाण अउ खड़े होगे। यज्ञ के रक्षा करे बर आहे, तो यज्ञकर्ता ल बने राखही त तो जग होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हइ नी, बाम्हन के ठिकाना नहीं, पूजा कोन करही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो आगू म धनुष बाण धर के खड़े होगे कोन? हइ नी, राम जी। पाछू म धनुष बाण खड़े होगे लखन लाल। अउ चलो गुरु जी किहिस, आगू आगू राम, पाछू पाछू लक्ष्मण, बीच में विश्वामित्र जी, हइ नी, अउ निर्भय होके चले लग, देखत हे एती तेती ला, जेती निकलही तेती टिपना हे कहे। वो तो प्रगट होइस गा विशाल काया जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हम मुंह फारे लग गे, मुंह फारिस तब राम जी कथे, गुरु जी, ये काय? कथे, बस इही हरे दुखही लीला सब झन ला तेला। मार, मार किहिस गा, उठाइस बाण, मार दिस भगवान हा, हइ नी? वो भगवान के बाण का अलवा जलवा, ये थोरे कमार भुंजिया, चुकवा रे, चुकवा रे वाला। वो चुके नहीं ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अमोघ शक्ति मारिस, उठाइस बाण, मार दिस गा। अउ जेकर, हइ नी, वो घेंघा म गड़ही ते बाँचही जी। हाँ, मुंह ल फार दिस गप ले, अब बाण चल दिस, आ, पिरात हे कहिके उलंड गे। आन दिन नी पिराय, एकर बाण ह पिरही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ताड़का मर गे, अब मरिस त दिव्य आत्मा निकले लग गे उहाँ। प्रणाम महाराज। हव, ये कोन ए महाराज? कथे, कहे लगे राम जी, ये अगले जनम के अप्सरा हे, हइ नी? अउ आपके हाथ में एकर मुक्ति रिहिस हे। अप्सरा पाँव परिस, चल दिस। त ओकर दू झन लइका रहा, एक झन के नाम मारीच अउ एक झन के नाम सुबाहु। ये मन कटकटा गे, हमर दई ल मार दिस रे कहाथे। हाँ, जग करन दे रे, एकर जग ल विध्वंस करबो। कइसे? मारीच अउ सुबाहु, दई मरिस तहन कहाँ आइन ओमन, हमू मन ल टीप दिही कहिके। घुद दी। हव, ये तृष्णा हे। अब ये मन ह आशा अउ, हइ नी, दुराशा। आशा कोन ल कथे? सुबाहु ला। मारीच ह दुराशा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब तृष्णा ल भगवान तुरंत खतम कर दिस, हइ नी? ये तीन गति होथे जीव के। तृष्णा, कोई चीज ल पाए के इच्छा, तृष्णा, हइ नी? आशा अउ दुराशा। हव, कई दिन ल सोचबो तो दुराशा सोचथन। हव, कभू दिन ले लुहूं बोलेरो कही। वो दुराशा हे। उद्दे कहीं लेके उद्दे मोर हो जातिस कबे, वो तृष्णा हे। कइसे? आशा। हव नी, पइसा सकलान दे तहन लेबो न भइया। आशा, ये तीन गति जीव के होथे, अउ ये तीनों गति म मरथे आदमी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो तृष्णा होथे ना, त तृष्णा ला तुरंत खतम कर दो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, सुबह शाम बोल बंदे कृष्णा कृष्णा कृष्णा। जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, सुबह शाम बोल बंदे कृष्णा कृष्णा कृष्णा। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए दे, तृष्णा के मौत होगे, आ आशा अउ दुरासा मौका देखत हे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे पहुंचिन हे उहां, तो यज्ञ का आयोजन होगे, संत महात्मा मन सब बइठ गे। होत बिहनिया राम अउ लक्ष्मण दोनों झन गेट में खड़े होगे धनुष बाण लेके। ले, अब निर्भय यज्ञ करो महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। यज्ञ शुरू होगे गा, हे नी? अग्नि देवताय नमः स्वाहा, ग्राम देवी देवताय नमः स्वाहा, शीतला मातेश्वरी नमः स्वाहा, ओंघर्री माता स्वाहा। वही दे धन मुंदत हे। ता ये ओंघावत हे जी, ये जमावत हे ना। ये ओंघावत हे जी, ये जमावत हे ना। ता वो अब्बड़ जुवार के उसने करे हे, वो ताड़का मरे हे ततका जुवार। काबर वो हे नी, ताड़का मर गे तब अब निश्चिंत होगे बिचारी। अब मरइया, अब लीलइया ह मर गे, अब काला लीलही कही। ध्यान कथा म राहय, अंते मत देखो। ता अग्नि देवताय नमः स्वाहा। ओम यज्ञेन यज्ञमजंत देवा, सानि धर्माणि प्रथमान्यसन्या देहानामकं महिमानः सचंत यत पूर्वी साध्याः संति देवाः। ओम राजाधिराज यशप्रसन्न साहिने नमो वयं वैश्रवणाय कुर्महे समे कामाय काम कामाय मह्यं महा कामेश्वरो वैश्रवणो दधातु। कहि जग शुरू होगे गा, हे नी? गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। 11.25 रुपया गौरी गणेश में समर्पयामि। ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशि मंगलम बुधस्य, हे नी? गुरु शुक्र शनि राहु केतु सर्वे ग्रह शांति करा भवंतु। अन्नपूर्णे सदापूर्णे शंकर प्राण वल्लभे ज्ञान वैराग्य सिद्ध्यर्थे भिक्षाम देहि च पार्वती अन्नपूर्णा माता। हाँ, नमः स्वाहा, अइसे कहिके सब करत हे। अन्न धन के भंडार होही तब तो दुनिया चलही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। यज्ञ सफल होत हे, ये बात ल जान डारिन रे, हमर दई मर गे ते मन जग करही रे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब मारी जो सुबह हुआ आकाश मार्ग म आके जग विध्वंस करे बा, हाड़ा गोड़ा ल डाड़बो कहिके उड़ात रहे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये उड़ावत हे जी, ये उड़ावत हे ना। ये उड़ावत हे जी, ये उड़ावत हे ना। ये उड़ावत, उड़ात हे। हाँ, आगा। आकाश में नहीं गा, अभी पंडाल में एको झन उड़ही त नहीं देखबे ओला। साधु मन कथे, "वो दे फेर आगे, कइसे करन, कइसे?" कहीं मत करो, वो धनुष वाला मन करही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता, अउ डार देबो कहत रहय, सुबाहू जादा तपनी तपिस गा। हाँ, भगवान उठाइस बाण, मार दिस गा। अब बाण परिस त तो सुबाहू गिर गे, सुबाहू पट ले गिरिस त मारी दौड़त रहय, जग ल विध्वंस करना हे। बिना फर के मार दिस, काबर? आसा ल तुरत मारिस, अउ दुरासा ला, एला धुरिया फेंक देथों, बाद में मरही ह। तब बिन फर के बाण मार दिस, अब बिना फर के बाण मारिस नी, त सात समुंदर वो पार लंका म गिरिस हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मारिस कथे, "अरे दासरा रे, छुली कांड़ परे रहतिस त उद्दे मर रहतेंव, बिना छुली कांड़ के मारिस ते सात समुंदर नहका दिस ददा।" आज ले इसने अला लला नी कहना हे किसो। उही दिन ले साधु बन गे। हव, जब तक आदमी ल ठोकर नी लगे नी, त भक्ति के लाइन में नी आय। हाँ? ता गा, जब तक ठोकर नी परही, तब तक वो साधु संत नी बने। कोई चीज में ठोकर होथे, तभे वो भगवान के चरण में जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता हमन फोकट कीर्तन कहाथन का? चार घांव बांच गे मैं, हाँ, अब मरबे नी करूं। हव, चार घांव, एको कनी गा। एक घांव इसने कीर्तन में गे रहन, खल्लारी माता हे हमर करा, खल्लारी माता का वो डोंगरी, हव, कमरौद गांव, अउ डोंगरी ऊपर सिद्ध बाबा हे, उहां कीर्तन चलत रहय, छेरछेरा पुन्नी बा, अउ तरी मेला लगे हे, ऊपर में मोर कीर्तन चलत हे, 5 बज गे, अउ अंधियार होय कहिके वो अतका बड़ गैस पेट्रोमैक्स वाला चालू करिस गा, काय? कइसे खांसी हे इसका? हव, चुपे रहव ददा, उसे ऐ वो मत करो। नहीं त हम मारू सुबाहू वाला चलत हे, दहले बाण ढील जाही बांचबे। ये मंतर जंतर के बात, वेद मंत्र चलत हे, है नी? हाँ, हमन जंगल रे ध्यान, हमन जानथन छुली कांड़ वाला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, बीड़ी, हाँ, बीड़ी सिगरेट, हाँ, पियत हे गा, ओमन ल मना कर कहात, हाँ, मैं ठेका ले हूँ मना करे के। का मंच में, हाँ, ये चीज मन ला, है नी? हाँ, दूसरा के प्रभाव, हाँ, अच्छा नहीं लगे भैया, अपन पियत हो अच्छा काम हे, लेकिन तो तोर चीज के पियत हा दूसरा जगह पी, यहाँ कथा होत हे तेमे नहीं पीना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ले चुपे रखो, हल्ला नहीं करना हे। हाँ, वही बात ला बतात हे। हाँ, वासुदेव मालाकर मिस्त्री, हाँ, करंजपाली से 20 रुपये द्रव्य दान, बैकुंठ नाथ साहू, हाँ, मरोधा, 100 रुपया, दुर्गा प्रसाद 100 रुपया, हाँ, मरोधा रे, छोटेलाल मालकर समस्त परिवार 1100 रुपया, नंदराम यादव हीरापुर से 50 रुपया, छबीलाल साहू ग्राम, हाँ, मारोधा, साहू समाज अध्यक्ष तहसील, काय गा? जो है 100 रुपये, 200 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। हितांशु साहू टिमरलगा से 100 रुपया, अजय निषाद गाताडीह से 50 रुपया, दुर्गाचरण महंत 50 रुपया, नीता महंत 50 रुपया, सुधांशु महंत 50 रुपया, हिमांशु महंत 50 रुपया, ग्राम, हाँ, टपरदा से द्रव्य दान अर्पण करे हे। दिलदास महंत शंकरपाली से 100 रुपया, खीरसागर साव, हेमंत महावीर 150 रुपया रायगढ़ से, परसा पलिहा निषाद द्वारा 111 रुपया, टिकेश यादव टिमरलगा से 100 रुपया, उदय राम यादव टिमरलगा से 100 रुपया, राजेश सरोज, हाँ, लोकेश प्रताप सिदा डभरा बरमकेला से 51 रुपया, राजा निषाद 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। धनंजय बरेठ 100 रुपये द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। सीताराम राम राम, राजा राम राम राम। सीताराम राम राम, राजा राम राम राम। सिया राम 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 राम राम, राजा राम राम राम। ओ सिया राम राम राम, राजा राम राम राम। काकरो घर वाला के नाम सिया राम हे वो, त कान नी भजो दई हो, भगवान के नाम लगाना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। हीरालाल चंद्रा, हाँ, अलखार वाले के ओर से 101 रुपया द्रव्य दान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुबाहु मर गे, अब मारीच ला सात समुंदर पार फेंक दी। निशाचर मन सब डर गे बा, ये आहे ते निशाचर के विनाश करे बर आहे ददा, है नी? निर्भय यज्ञ साधु मन करीन। उही समय में, है नी, जनकपुर के निमंत्रण पहुंच गे काकर करा? विश्वामित्र महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। के स्वयंवर हे वहां, अउ स्वयंवर में आपो ल निमंत्रण के गुरु ल निमंत्रण मिले रिहिसे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब राज राज में निमंत्रण मिलिस, लेकिन अयोध्यापुरी में नेवता नी दे रिहिन हे। हव, काबर वो सगा मन छोड़ दे रिहिन दशरथ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हव, सगा मन छोड़ दे रिहिन दशरथ महाराज। काबर? भांचा के मर्डर कर दे रिहिसे श्रवण के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिकार करे बर गे रिहिसे अउ तुमड़ी में पानी लेके डूमे बर श्रवण गिस नहीं त शब्दभेदी बान मार दी। हाँ, अनजान में मारत ते कहीं मारत, मर्डर तो करे हा। छोड़ दे रिहिन सगा मन ओला। तब अंधी अंधा के बेटा श्रवण कुमार, धोखा से मारे रे ओला दशरथ हा बाण। अंधी अंधा रोए दिन रात, बेटा श्रवण कुमार। अंधी अंधा रोए दिन रात, बेटा श्रवण कुमार। अंधी अंधा के बेटा श्रवण कुमार, धोखा से मारे रे ओला दशरथ हा बाण। अंधी अंधा रोए दिन रात, बेटा श्रवण कुमार। अंधी अंधा रोए दिन रात, बेटा श्रवण कुमार। बीच जंगल में कांवर ला मढ़ाए। मोला चारों धाम घुमाए रे, बीच जंगल में कांवर ला मढ़ाए। एक चूमा पानी के खातिर बर बेटा जाके ते प्राण ला गंवाए। एक चूमा पानी के खातिर बर बेटा जाके ते प्राण ला गंवाए। कहाँ खोजों लाला प्राण आधार, कहाँ खोजों हीरा रे मोर सरवन कुमार। अंधी अंधा रोए दिन रात बेटा सरवन कुमार। अंधी अंधा रोए दिन रात बेटा सरवन कुमार। ओ अंधी अंधा रोए दिन रात बेटा सरवन कुमार। अंधी अंधा रोए दिन रात बेटा सरवन कुमार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर गुरु विश्वामित्र ल निमंत्रण दे रिहिस हे, तब कहे लगे राम, जनकपुर से निमंत्रण आहे, हे नी, वहाँ स्वयंवर होत हे, तो मोर साथ में आपो मन ला चलना हे। कथे, जो आज्ञा गुरुजी। चलिन ए मन, ये गुरु के द्वारा गे हे भाई, वहाँ राज भवन से निमंत्रण नहीं मिले रिहिस अयोध्यापुरी में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए, वहाँ नेवता मिलतिस ते ओती ले एको झन तो जातिन, अउ नहीं फरा चल देतिन, जा बेटा स्वयंवर हे कहे। नी गे रिहिन, नेवता च नी दे हे वहाँ। गुरु ल दीन नेवता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त राज राज के राजा मन सब स्वयंवर में पहुंचत हे। अब रथ घोड़ा हाथी वाला हे जी, अब गुरु पैदल पद यात्रा, राम जी, लखन जी अउ